माँ। हाँ बेटा। बेरा नी उसका के हो रहा, तड़के तै उल्टी गिरण लाग रही है। अरे, पेट में दर्द तो नहीं सै, पथरी पाथरी का हो गया हो कदे। ए माँ, मैं के बैद सूं, मन्नै के बेरा के हो रहा है। फिर डॉक्टर कै ले जा बेटा। जी और कच्चा कर दिया उसने तड़के तै मेरा। तेरा जी बड़े कच्चे हों सै। आड़ै आ, इसतै आच्छा डॉक्टर कै ले जा रे। 70 काम हैं माँ मन्नै, डॉक्टर कै तू ले जाइए। ठीक सै, तो तू जा अपणा काम पै, मैं आप पूछ लूंगी उसनै। ठीक सै, मैं जाऊँ माँ, हैं? आ जा। ना आया सै आड़ै मन्नै कहण नै। अच्छी बात और सै, बढ़िया उल्टी लागै, किमे खुशी का टाइम होगा। कोई ना, मैं पूछ के बताती हूँ भाई। तेरा तो मन इसी में था। प्रिया। हाँ माँ। के ज्ञान? ठीक हूँ, के हो गया? और उनको तो माँ 2 दिन हो गए उल्टी लाग गई। हाँ माँ, बेरा नी के हो रहा है। इसा उसा किमे खाया भी कोन्या, पाणी पीऊँ वो भी ना झिलता, वो भी उल्टा पड़ जा है। अच्छी बात है बेटा, मन्नै तो लागे खुशखबरी है। हाँ माँ, लागे तो मन्नै भी इसा ए है, पर मैं न्यू सोचूं थी एक बार डॉक्टर कै चेक करवावां, डॉक्टर से कंफर्म करे बिना क्यों आपां अंदाजा लगावां, मानो? ठीक सै, तो इब चालेगी के शाम सी चालेगी, काल चालेगी, न्यू बता दे मन्नै तो। काल चाल पड़ूंगी, आज तो मेरा जी राजी कोन्या, पहले जी घबराण लाग रहा, कोनी हिम्मत, और फिर घाम भी होगी। अच्छा, एक बात और बता मन्नै, तेरा खाण नै क्या जी करे सै, वो बना। ओहो माँ, इब्बे मेरा क्या ही नहीं जी कोन करता। मैं न्यू कह रही, पाणी भी ना पिया जा रहा, थम खाण पीण की पूछो। ना, न्यू कहा करें, जी करे वा चीज खाणी चाहिए, नहीं तो टाबर का है ना, फिर लाल पड़े सै। कोई ना, मेरा जी करेगा ना, मैं बता दूंगी थमने। बता दिए। और माड़ा बोझ बाझ का काम जम्मा थोड़ा। बोझ का के काम है माँ आपणे? ना बेटी, फिर भी बाल्टी बुल्टी सब उठावे सै तू, वो ना ठाइए पोछा पाछा आली। मैं आप धर दूंगी, नहीं मैं मार लूंगी पोछा, ठीक सै? ना, कर तो मैं आप पे लूंगी, बोझ कोन ठाऊं, ध्यान रखूंगी। अरे, एक नई चूड़ी काढ राखी है, चूड़ी पहर ले बेटा, देख अच्छा कोन लागे, नहावे जिबे काढ के गेर दे सै। कोई ना, घाल लूं। हाँ, घाल ले, ठीक सै बेटा। सुणो के, यो कोनी पी रहा पाणी। अरे पिए होगा यो। बाद में देख लूंगी, इब कोनी हो तशाया, बाद में प्या देंगे। चून मिला दे इसका आगे। अरे थोड़ा चून मिला दे इसका आगे, किमे खाओगा जिबे तो पाणी पियोगा। कोई बात कोनी, मिला दूंगी। किमे पेट में पड़ रहा होता ना, पाणी भी पी ले रे। थोड़ी तूड़ी हरया मिला दे इसका आगे, ऊपर तै एक मुट्ठी चून की बुरका दे रे। कोई बात कोनी, उसने छोड़ो, आप कर लूंगी मैं वो तो। मैं न्यू कहूं प्रिया घरां जाण की कहवै थी, 2-4 दिन मैं भी हो आऊंगी। मेरा भी जी करे है घरां जाण का। तेरा जी तो मन्नै घर जमाई राखण का करे सै उड़ै, पर मैं रहूं कोन्या। माड़ी मोटी शर्म लिहाज होया करे, वा तेरै सै कोनी नै। ठा उसी बैग नै अर 15वां दिन जा टेक उड़ै। कई कई दिन में जाया करें, इज्जत बणे, पड़ोसी पड़ोसियां नै भी अच्छी लागे। प्रिया के है, जाण दे प्रिया नै तो। प्रिया गेल चालेगी या। इसी कोई बात कोनी, अर भी न्यू रोज की रोज कोनी जाती मैं। और 25 दिन तन्नै आए कोनी होए हैं घरां, और फिर न्यू कह रोज की रोज ना जांदी तू, और के करेगी उड़ै, चुबारा घलवाओगी? तो फिर के बात होगी, वो भी माँ धोरै तो जाण का जी करे, आए करे। ओ भगवान, रहण दे, डाट ले इस जी नै, किम्मे कोन धरया, तेरा गरीब वो कोनी हो रह रहा है, आड़ै लिया इस जी नै, आड़ै तो काम चालेगा, उड़ै कोन्या बस है तेरा। ऐसा इसका जी। ठीक सै तो फिर। ये तो फिर माड़ा मोटा बाहर तू आ रहा ना, जिब जांदा अच्छा लाग्या करे। के काम छोड़ बता, तू बता, तेरे बिना काम खुंड रहा है किमे? हैं? वा बात कोना, मैं मका किते लेवा जा है, मैं चली जाऊंगी उसकी गेल यार, माँ तै भी फेट आती इससे बहाने तै। फोन चाल रहे हैं, सारी हाण फोन मिलाओ तो 24 घंटे, और वीडियो कॉल कर ले, घणा जी उठ रहा तेरा, हैं? और प्रिया नै तो काम होगा जिब आवै है, इसका मतलब प्रिया आवै तो तू भी गेल झोला ठाओगी। बावली हो रही बेमतलब में, अपना काम संगवा ले, कौन धार डोकी करेगा, कौन डांगरां करेगा, हैं? एक टाइम बता लियागा, जमा और टाल हो जाएगी। पाछा हांडे डोल उठांदे, किसे तै लासी मांग के ल्यावांगे, किसे तै दूध मांग के ल्यावांगे। रे रे माटी, खराब माटी, पलीत माटी हो जाएगी बेमतलब में, समझ बात नै। ठीक सै, तो मैं काम कर लूँ, कर लूँ मैं अपना न्यार न्यूर का। और वो भी मैंने आप तै छोटी सी बात पूछी थी, आपने तो पूरी एक कथा गा दी। कथा बिना कोन डटे तू, थोड़ी समझाए कोन, तेरै समझ में आंदी मेरी बात। ठीक सै। हाँ। सुदेश। हाँ जी। घरां रहिए, मैं बहू नै ना हॉस्पिटल में लेके जाऊँ। के बात है? आए, दो एक महीने की आस है। हे भगवान। हाँ। बड़ी बढ़िया खबर सुनाई तन्नै जीजी। और के, मखा दिखा ल्याऊँ सूं, के बतावेंगे डॉक्टर, आजकल डॉक्टरां की जरूरी है दिखाणा। जीजी, ले जा, बाकी अल्ट्रासाउंड तो तीसरा महीना में होगा, कदे भी करवा दे। ना, ना, वो तो फिर डॉक्टर आपे बता देगी। हाँ। के होगा, के नहीं, वो के पागल थोड़ी सै डॉक्टर। खाण पीण की बूझ लिए हैं। हाँ, बहुत खुशी की बात सुनाई। तीसरे दिन थाली बाज्या करती गली में, अर मैं भी न्यू करती, मेरे भी भगवान ना कदे आसा में होवा। अरे बेबे, खुशी होगी बहुत बढ़िया। ठीक सै बेबे, मैं जाऊँ हूँ, अर आप घर आए रहियो, किते दाएं बाएं ना जाइयो। ना, ना, ठीक सै भाण, तू दिखा ले डॉक्टर कै, अर घर नै रहूंगी मैं। कोढ़ घर नै छोड़ के कित जाऊं थी। देख, के देखै रै? हाँ माँ। हाँ, न्यू कहूँ थी बेटा, डांगर तो बेचणे पड़ेंगे भाभी नै। डांगर बेचने पड़ेंगे? और के? माँ, डांगर बेचे काम तो कोनी चालै। माँ, दूध लासी बिना तो जमा भी कोनी सरै मन्नै। सरै तो तन्नै के, सरै तो किसे नै भी कोनी, पर मजबूरी सै, बेचणे पड़ेंगे बेटा। बहू के तो परहेज बता दिए डॉक्टर नै, अर मेरे तो हो कोनी, इस खातर बेचणे पड़ेंगे। तो माँ, एक बेच दे, एक राख ले, एक का तो न्यू हवारी सवेरे उठ आठ का मैं भी करवा दूंगा। हाँ, बस न्यू चाहूँ थी मैं भी, क्यों फिर एक आगै बाळक होगा, घी भी चाहिएगा, दूध भी चाहिएगा, जापे में सारी चीज चाहिएगी। वही तो माँ, किसका मुंह कानी देखांगे तो। ना, ना, दूसरे की तसल्ली भी कोनी भाई, आजकल के बेरा घी में के मिला दे, मैं तो दूँ कोनी यो काम। हाँ, दूसरे का तो अपन कोई बेरा कोनी। दूसरे घर का घी कोनी दूँ मैं, अपणे घर का घी बणा लूँगी मैं। हाँ, तो माँ देख ले और तू। बस मैं न्यू कहूँ थी, अरे बेटा, थोड़ा वो नै न्यू पूछ लिया कर, के खाओगी, के नहीं, मन्नै शरमा जा। माँ, मैं तो सारा दिन उसतै बूझे जाऊँ। हाँ, तो उसका जी करै ना, वा चीज ले। मन्नै तो कह राखी, तू किमे दिक्कत हो तो माँ तै बता दिए। बेटा, मेरे तै ना बतावै, शर्मावै है। तन्नै तो सारी बात का बेरा है माँ, वारी सवेरी घरां बड़ूं हूँ। ध्यान तो तू ही रखेगी उसका। अरे ध्यान तो मैं रखूंगी, तू बाजार में जा है ना। हाँ। आंदा ऑफिस तै है ना, एक तो गोला ले दिए। अच्छा। और आधा किलो तिल ले दिए, इतना तो घी पड़्या है। ठीक। मिला दूंगी थोड़ा, खा लेगी थोड़ा थोड़ा करके ना, तो जान आ जाएगी। ठीक। क्यों, दूध तो या पींदी कोनी। तो ना ही खाओ पियोगी तो बेटा आगे खामखा ऑपरेशन बोल देंगे डॉक्टर, ऊँ आधी मरी हो जाएगी या। ना, ना माँ, कोई दिक्कत कोनी, ठीक सै ना? तू बता दिए मन्नै। बस माड़ा खुश रख्या कर, हैं? ना, ठीक है माँ, हाँ। टेंशन ना ले किसी बात की। ठीक है, तो तू के करै था कर ले, मैं जाऊँ, हाँ? ठीक सै तो। ठीक सै। साहिल! अच्छा, सुणै है के? हाँ। वो माँ डांगर डूंगर बेचण की कहवै है। क्यां तै? डांगर क्यों बेचै है? आगै तो धीणा की जरूरत और पड़ेगी। तो धीणा की जरूरत तो पड़ेगी, वो काम आली आया करती, वा नाट गई आण तै। इब माँ तै इतना काम बणै कोन्या। म्हारे पै तो जमा भी ना हो डांगरां का काम। इब माँ के के करेगी, घर का करेगी, डांगरां का करेगी? उसतै बूझ ले ना तेरी भाण तै, पूजा तै, वा आ जा तो। वा किस तरह आओगी? वा तो घर नै भी एक रात रुकण नै ना आंदी। वो जीजा खड़ी खड़ी ल्या है, मिला के ले जा है। इसे में रिश्तेदारी ए काम आया करै, आदमी नै आदमी की जरूरत पड़ जाया करै। तो मैं कद कहूँ आदमी नै आदमी की जरूरत ना पड़ती, पर तम नू देखो, सास ससुर उसकै सैं कोन्या, एकला जीजा है, वो रोज ड्यूटी जा, रोटी पाणी किमे घर का काम ना करणा आंदा उसनै। सवेरे भी टिफिन बणाणा पड़ै है, सांझ नै भी माणस घर नै आके रोटी खावै। तो तू एक बार बात तो करके देख ले, तू पहले नाटण लाग रही है। ठीक है, करूंगी बात। बाकी वा ए बात है, इसा में कोई नाटै तो हाथ कोन्या। इब उसनै फोन करके कहूंगी तो वा मना तो करै ना गी, पर आगले तो दुखी हो जांगे। कोई दुखी कोनी होवै, तू पूछ ले एक बार। वो थमनै लागै कोई दुखी कोनी होवै। ले। अच्छा ठीक है, करूंगी बात, आज कर लूंगी। ठीक सै, कर लिए बात तू उसतै। प्रिया का फोन आया था, नू कहवै थी अक माँ डांगर बेचण की कह है, अर बोला तू आ जा दो चार दिन। फिर तू के डांगरां की व्यापारी है, के करेगी? डांगरां की व्यापारी की बात कोनी, इब उस पै तो काम ना होता, उसके तो नौवां महीना लाग रहा है, उस पै तो काम बणता कोनी, अर मौसी पै होता कोनी इतना काम, एकली पै वा दुखी हो जा है। मैं बताऊं, बोले काम में टांग नहीं फंसाया करें, अड़ोसी पड़ोसी के कहेंगे के साली जापा काढण आ री है। बोले कामां में मैं टांग ना फंसाती, आप बोली बात करो हो। अर वो भी इसे इसे उन पै तो बेबे काम आए जा करै बाहण कै, अर जापे तई की बात कोनी, दो चार दिन की बात है, फिर उननै कोई काम आली पा जागी, फिर मैं आ जाऊंगी घर नै। तन्नै तेरी बेबे की तो इतनी टेंशन हो रही है, मेरे बारे में सोच्या कुछ? कुंटी कड़े पाथा गाड़ है, हैं? ड्यूटी पर जाणा, सांझ नै फिर आणा, दोनों टाइम की खुभात हो जाएगी मन्नै। तो फिर आप न्यू बता दो, इसे टाइम पै तो नाट्या भी ना जावै, क्यूकर नाटूं मैं? तो स्याणी, मेरे बारे में भी सोच, एकली उड़ै की ना सोचै तू, समझ बात नै। ठीक सै, तो आप एक काम कर लो, आप भी चालो उड़ै नै, अर वो भी आपकी ड्यूटी भी उसे साइड है, तो फिर उड़ै तै ही चले जाया करियो। हाँ, तेरी तो माटी पिटनी सही सै, गैल मेरी पिटवा दे। इसे कोन्या वे सारी बात समझेंगे, अर वो भी घणे दिन की बात कोन्या, 10-15 दिन की बात सै। देख, मुँह धक्का गेल कोनी हूँ तेरै। तेरे जीजा नै कह दिए, मेरे धोरै फोन करेगा ना, 4 बजे कहेगा इज्जत तै, जिब जाऊंगा। कोई बात कोनी, फालतू ना होता अर कोई किसे के घर नै। ठीक सै, चाल पड़ांगे, इब उननै जरूरत सै, अर काल नै इब मैं उनकै काम आऊंगी, काल नै वा मेरै काम आवैगी। मेरी भी सुन ले, कह दिए फोन कर लेगा मेरे धोरै। ठीक सै, कह दूंगी। हाँ। कर लेगा। ठीक सै तो चलो। बेटा, मैं न्यू कहूँ सूं, चाहे छोरा हो अर चाहे छोरी हो, बढ़िया प्रोग्राम करांगे। ठीक सै माँ। हाँ। कोई दिक्कत ही कोनी। और बढ़िया करांगे, और 24 साल में खुशी आवे है बेटा, अपना क्या की कमी है? माँ। सही ना। हाँ बेटा। वो पूजा तै बात हुई थी मेरी। हाँ। तो वा न्यू कह, आ तो जाऊंगी बेबे, कोई दिक्कत कोनी। पर वो हरीश जी गेल्या होंगे, मतलब उनकी आड़े ड्यूटी है भिवानी है, तो वे न्यू कह, मैं अप डाउन थारे घर तै कर लूंगा, 10 दिन, 15 दिन, जितना दिन भी रुके, कि उनकी रोटियां की घणी समस्या आ जाए माँ। कोई नी, फिर आ जाएगा, के दिक्कत सै? बता और बेटा। बड़ा घर पड़ा है, के दिक्कत सै? उरे भी रह लियो। हाँ, जब्बे तो, नहीं तो वा न्यू बोली, बेबे कोनी पार पड़ेगी, कोनी आया जागा। ना, कोई कह दे आ जाएंगे, कोई दिक्कत कोनी। फोन कर दे तू, और आ जाएगा हरीश, कोई दिक्कत की, अपना तो बढ़िया और सै। बाजार बुजूर में जाण का आधा काम बट जाएगा बेटा। ठीक सै माँ, मैं तो न्यूए कह के आई हूँ उसने, आगे एक बार बूझ लूँ बेबे घर ने, फिर बता दूंगी। बेटी, ये बात पूछण की थी, तू खुद अपनी मर्जी तै कोनी कह दे रे? छोटी छोटी बात ना बूझ्या कर तू। फिर भी। बेटा, इसका भी बूझना जरूरी सै। के बूझना जरूरी है? ओली सोली है इसी घर की, बता। कोई ना माँ, मैं एक बार कह दूँ ना, सांझ तक आ जाएंगे फिर। ठीक सै बेटा। तू के पीऊगा? कॉफी पीऊगा कि चाय पीऊगा? देख ले माँ, जो जी में बना वो पी मैं तो। इसने तो एक गिलास दूध का दे दे जीजी, और अपनी चाय बना ले। ठीक सै, मैं जाऊँ हूँ। हाँ, जा। मेरी बात सुन ले, मेरे ते काम बताने की जरूरत नहीं है। कदे आड़े मेरी माटी पीटे रख, तेरे बजे साबण उसा कर लिए। कोन्या बताऊँ अपने काम, लो पोंछ के। कदे आड़े न्यू कह मेरे पै धार कोन लिकड़दी, कढ़वा ले। पहले बता दिए, मैं नहीं करूँगा तुम्हें काम। सुनो के। हाँ। यार, देखियो मेरे पैरां में कितना सूजन आ रहा है। माँ ने एक तेल दिया था, उसकी मालिश कर दो ना। तन्ने भी मैं दुखी कर लिया। कदे तेरे पैर दबाऊं, कदे तेरी मालिश करूं। मैं तो तेरी सेवा पाणी में रह लूंगा, तेरा कोई सुख ए कोनी मने। किसी बात करो हो आप? इब जानबूझ के तो मैं बहाने लांदी कोन्या। इब जब हारी बीमारी है तो कहूंगी, थारे तै कहूंगी, इब माँ तै जाके कहूँ मैं? 7-8 महीने हो लिए, किसे टाइम धोरै बैठ के कोई बतलाण वाली कोई बात ए कोन्या। यार, किसी बात करण लाग रहे हो तुम? मेरी हालत ए कोनी रहंदी सी, पूरा दिन मन्ने नींद आए जा है। तो सारा दिन में आदमी किमें 2-4 मिनट धोरै भी बैठे है। तो बैठी रही धोरै, इब धोरै कोनी बैठी, दूर बैठी हूँ। बावले कुत्ते की तरियां पाड़ण आवे तू तो मने। और ये भी तो अपना मतलब तो यही है, तन्ने मालिश करवानी थी। ठीक है, मालिश की तो टाल कर दूंगी, पहले थारे ते बतला लूँ, बताओ के बात करनी। अच्छा ठीक सै, बस होगी बात, और तो उठ ले, दिमाग खराब करने की कोई जरूरत नहीं है। यार। माँ पै करा ले तू, जा। फिर नू कह देंगे, बतलाओ कोन्या, बैठा कोन्या। हाँ, हाँ, रोज बैठा है मेरे धोरै आके तू। अरे, ड्यूटी पे ना गया भाई? ना भाई, छुट्टी ले ली मन्ने। ओ भाई, इस साली ने तो आप संभाल लूंगा मैं, अपनी ड्यूटी कर ले तू। जिब आ रहा मेरे यार मैं, और वा तेरी साली ले रखी, हम क्या हतरा रहे? हाँ, परेशान ना होने दिया तने। ठीक सै, मैं कह दे मेरा भाई दुखी हो गया हो। अरे मैं तो साली का चाह में भाज्या भाज्या हांडूं, बोला तू न्यू कह दुखी हो गया हो। हैं? अच्छा। और भाई साली का चाह न्यारा रहा करे देख। तो पूरे जी से फिर तू ही ले रहा है फिर, हैं? मेरी तो भी छोटी साली सै, बड़े लाडां तै राखी थी मन्ने, हैं? कोई ना भाई, तू रख ले फिर ख्याल, मैं आके तड़के ड्यूटी पे चले जाऊंगा अपने। ड्यूटी पे जा, अपना काम संभाल, टेंशन ना मानना घर की। तेरे फालतू नुकसान हो छुट्टी करण में, मेरे तो थोड़ा बहुत कम भी हो, मैं बताऊँ बात तने। ठीक सै तो भाई। हाँ, ठीक है। और सुना दे। डिलीवरी बढ़िया अस्पताल में करवाऊंगा, मैंने बात कर ली है डॉक्टरनी तै। कम पीसे में करेगी, सुथरा काम करेगी। इसी जगह ना ले जाऊं, आजकल तो पीसे कमाण खातर है डॉक्टरनी जांदे ने ऑपरेशन होगा। समझ गया बात ना? ठीक सै। नॉर्मल डिलीवरी करवावांगे, पहले तो ले जावां सरकारी अस्पताल में आड़े भ्याणी, आड़े बात नहीं बनी तो ले जावां पीजीआई में, ले जावांगे सरकारी में। प्राइवेट तो मेरे पेट ने काट के गेर दे हैं, पीसे तै मतलब सै उनने, और फिर चार बनाओगे बात, बोला बालक लैटरिन चली गई, उल्टा होया है, 70 ढाल की बात बताई दे मेरे यार। तो कोई ना, मेरे तै बत्ती ज्ञान तन्ने है भाई। मन्ने सारी बात का ज्ञान सै, तू टेंशन ना मानने, ठीक सै? ठीक सै। हाँ। चल मैं एक बार जाऊँ भीतर एक बार। जा, मैं बीड़ी का बंडल लिया आऊँ इतना। ठीक सै। ताई। हाँ बेटा। क्या हो गया? प्रिया, बेटा, तेरी बड्डी ताई सूं और माँ समान सूं। जो मैं कहूँगी ना, उस बात ने ध्यान लगा के सुनिए तू। हाँ, बताओ, के बात है? बेटी, हम इन डांगरां ने बेच ए द्यांगे। हमने इसी काम की जरूरत कोनी। तेरी बेबे नै है ना, अपणा उल्टी घर नै भेज दे। ताई, किसी बात करण लाग रहे हो? अरे, इतनी बड्डी बात क्यों कह रहे हो तम? सुथरी ढाल काम करण लाग रही है बेचारी, तड़के 4 बजे उठे है, सारा दिन लागी रह घर के धंधे का, अर घेर के गैल गैल घर का भी करे है। थमने तो दुखी भी कोनी होण देती। ना, मन्ने इसी काम की जरूरत कोनी। मन्ने जो देख्या है ना, वो मन्ने बस मेरा समझ तै बाहर सै। ताई, देखो, एक बात बताऊँ थारे तै मैं, थमने कही है ना, ताई होण के साथ साथ तेरी माँ हूँ मैं, तो मेरे तै कुछ नहीं छुपाओगे। जो भी थमने देख्या है, जो भी बात है ना, मेरे तै साफ साफ बता दो। साफ साफ, मैं तेरा टेंशन देणा ना चाहती। मन्ने इस छोरी के हालात मन्ने बहुत गंदे दिखे हैं। तो इसा के देख लिया थमने? किसे तै बात करता देख ली, किते अड़ोसी पड़ोसी तै मिलता देख ली, के देख लिया, नू तो बताओ। मैं ना चाहती मेरे बहू बेट्यां में प्रेम पाटै। बस तू समझ जा प्रिया। मतलब के है थारा? मन्ने मेरी आंख्यां तै वो देख्या है जो जिंदगी में सोच्या नहीं था। ताई, क्यों बातां नै घुमाण लाग रही हो? बताओ तो सही, के बात है? प्रिया बेटी, मैं ऊपर गई ना, तेरी बेबे और आर्या। यो के कहण लाग रही है ताई? प्रिया, मानूं सूं छोरा की गलती सै, फिर आदमी कुत्ता की जात हो है, फिर तेरी बाहण नै शर्म आवणी चाहिए। वा के कर रही है तेरी गैल? ताई, मन्ने या उम्मीद ना थी उनतै। मानूं परेशान राखूं उननै। कोनी मेरी तबीयत ठीक रहती, दुखी करे जाऊं, पर इसका मतलब यो थोड़ी है इतना गिरा होया काम करेंगे। अगर यो काम मैं कर दूं तो? बेटी, लुगाई इसे टेम पर रहवै है ना, तो आदमी तो बाहर सुख देखै ही देखै है। वो टिंगर नै तो बाल बुद्धि में इसा काम कर दिया, फिर तेरी बाहण नै तो शर्म आवणी चाहिए। कोई ना ताई, जब उन्हें उसतै घणा प्रेम है ना, तो मैं तो अपणे घर ही चली जाऊंगी। तू घर नै क्यों जावेगी? उसनै टाऊंगी मैं घर तै। फिर के हो जाएगा? और कितना बाहर जाएगा? जो बाहर सुख देखण की ताम में रहेगा ना, उसनै कोई ना बचा सकता। अर इब तो मन्ने कती भरोसा कोनी। जब घर की घर में इननै इतना बड़ा काम कर दिया, इतनी घिनौनी हरकत कर दी, तो बाहर भी करते होंगे, के भरोसा मानूं मैं? तू ज्यादा टेंशन ना ले, मैं समझाऊंगी छोरा नै, न्यू क्यूकर बाहर चल्या जावेगा? ना ताई, मैं म्हारे घर आ जाऊंगी बस, मैं ना रहूं बाहर। ना बेटा, मैं उसनै हाथ पकड़ के बाहर काढूंगी अर तन्नै एक पल में बाहर नहीं भेज सकती मैं। ताई, अभी मेरी ए बाहण रहगी, मेरी ए माँ की पेट तै जामेड़ी। जै उस पै इसे दाग लागेंगे, तो उसमें मेरी भी तो बदनामी है। तेरी बदनामी क्यों है? बदनामी उसकी है, इसी बाहण कुआं में पड़ो। ना ताई, कोई फायदा कोनी किमे भी कहण का। प्रिया, रो मत ना बेटा, तन्नै रोमती नै देख के ना मेरा भी जी जळै है, अर मैं तेरे ताईं कॉफी बणा के ल्याऊँ हूँ बेटी। रो ना बेटी, वो टिंगर नै तो मैं समझाऊंगी। बेबे। हाँ। पूजा नै घर तै काढ दे, म्हारा घर का नाश करेगी या। ठीक सै बेबे, मन्नै बेरा सारी बात का। आण दे आज उसनै, करूँगी मैं उसतै बात। ठीक सै। पूजा, बेटा, बैग में कपड़े घाल अर अपणे घरां चली जा। क्यां तै, के बात होगी मौसी? तन्नै के बेरा कोनी, अणजाण ना बणै, के बात होगी के ना होगी। ए मौसी, मन्नै के बेरा? म्हारी आंख्यां में धूळ झोंकण की कोई जरूरत ना सै, अर चली जा। क्यां तै चली जाऊं मौसी, कोई बात भी होगी और नू कोन जाऊं मैं। मेरी बात सुण ले, हरीश नै बेरा लागै ना, उस तै पहले अपणा घर बसा ले जाके, नी उजड़ जाएगा तेरा। म्हारा तो उजाड़ण नै लाग रही सै तू आड़ै। अर तेरी सारी पोल पड़वा लेवेगी, इस समय भलाई है तू चली जा। मैं किसे का घर ना उजाड़ती मौसी, अर ऊं भी जै आर्यन मन्नै पसंद करै तो इसमें मेरी क्या गलती है? पागल बात ना करै, मेरा बेटा किसे नै कोन पसंद करै, उसकै सै बहू, ठीक सै? पागल बात मैं ना करती मौसी, या बात आप अपणे छोरे तै जाके पूछो। अर रही जाण की बात तो मैं कोन्या जाऊं। जाणा पड़ेगा तन्नै आड़े तै, ठीक सै? ना जाऊं। तन्नै हाथ पकड़ के ना बाहर फेंक दूंगी। कोई ना, प्रिया तै मैं करूंगी बात। देख कितनी धौंस जमा रही है काल की टिंगरी, शर्म ना आमती। गुस्सा ना करै, रहण दे, आराम तै कर ले, गाम सुणै और गली मोहल्ला सुणेगा तो बेइज्जती ना सै इस बात की। एक बात बता, मेरी बहू की भरी खाट नै अर या खोसैगी? अरे नहीं, कुछ भी, ठीक सै, मैं करूंगी बात प्रिया तै, कोई बात नहीं, तू शांत हो जा। प्रिया है ना, टेंशन में है बहुत घणी यार, और टेंशन ना दिए उसनै। ठीक सै, कोई ना। और उसनै समझाइए टिंगर नै। ठीक सै, मैं घेर में काम कर आऊँ, जा। मासी, वो मैं न्यू बूझूं थी, चा बना ल्याऊं के? ए बेटी, हो रही तेरी चा, तू बैग तैयार कर और अपने घर ही चली जा। अर वो भी म्हारी बहू दो चार दिन में तो उठ के ना अपना आपा बना के प्या देगी। तेरी चा की हम ते साए कोनी। खामखा सिर में दर्द राखे सै, ते तो हम तन्ने देख के राजी कोनी। प्रिया, बेटा क्यों ले आई भाई ने बाहर? दिन छिप रहा है। माँ, मैं म्हारे घरां जाऊँ हूँ, तो फिर इसने उरा अकेला थोड़ी छोड़ के जाऊंगी, इसने भी गैल लेके जाऊंगी। बेटी, किसी बात करे है तू? ना तो कुआ पुजाया सै और ना और, अर इस बिना हम रवांगे कुकर बेटी? माँ, मैं दो चार दिन खातर कोनी जांदी, परमानेंट जाऊँ हूँ, उल्टी कोनी आऊँ मैं। और रही बात थारा जी लागण की, तो पोता देण नै या रही थारे, दे देगी 9 महीने। किसी बात करे है बेटी, हमने म्हारा छोरा समझा दिया था, ये बार बार गलती थोड़ी होया करे। ठीक है तेरी ताई। ताई, पागल कोनी मैं, अनाज खाऊं, गोबर ना खांदी। मानूं एक बार उन पर गलती होगी थी, पर वा गलती इब्बे सुधरी ना है। अगर इसने अपनी गलती का पछतावा होता ना, तो या उसे दिन घर छोड़ के चली जाती, पर या इब तक ना गई है। के मतलब है इसका? प्रिया, किस गलती की बात करण लाग रही है तू? के गलती करी है इसने? जीजा, मैं थारे तै कुछ बताना नहीं चाहूँ थी, क्योंकि मैं न्यू सोचूं थी मेरी बेबे का घर ना उजड़े, लेकिन जब इसने मेरे घर की तरफ ना देख्या, मेरे बारे में ना सोची, तो मैं क्यों सोचूं इसके बारे में? इसके अर आर्यन के बीच में गलत रिश्ता है, इसे थोड़ी भी शर्म ना आई। बस प्रिया, के कहण लाग रही है? साची सै के या बात है? इन ते भी पूछ लो कोई, ये पीछे खड़े। गलती अकेली इसकी ना है, दोनों की बराबर है इनकी। किस बात की गलती? क्यां का रोला कर रहे हो तुम? अरे ओ खानाबदोश, भाई मान्या ना तुमने मेरा, छाडूं नी। तेरी खातर मन्ने कै दिन हो गए पड़े, अर तन्ने यो नाम दिया भाईचारा का। भाई मन्ने कर के दिया? अर के ना करया थमने? ये भुंडे भुंडे नाम क्यां तै देण लाग रहा तू मेरे ते? मेरे तै पूछो के ना करया थमने, ताई तै पूछो, माँ तै पूछो। आज तक हम चुप थे तो इसका मतलब यो कोना कि हमने किसी चीज का बेरा कोना। अरे क्यां का कोनी बेरा तमने? जो थारे दोनों के बीच में चल रहा है ना, उन सारी बातां का बेरा हमने। प्रिया, आई बात समझ में? चुप हो जाइए। बेटी, मेरा बेटा की कोई गलती नहीं है, गलती इसकी है सारी। राजी राजी इसने घर नै ले जा, ना तो सारी पोल पाड़ ताई, इसकी। एकदम चुप हो जाओ। क्यों कोन्या थारा बेटा की गलती? बालक बुद्धि ना थी इनमें, समझदार है ये भी, समझ गए? और मैं इसे इंसान के साथ कदे नहीं रह सकती। तो तने देख के लिया वो तो बता। मन्ने कुछ ना देख्या, लेकिन ताई ने सब किमे देख्या। ताई ने देख्या है? कुकर या थारी छाती के लाग रही थी। शर्म आई तमने थोड़ी बहुत भी? बेटा, वो मन्ने देख्या जो मन्ने मेरी बहू ते बताई। ताई, तने छाती के लागी, तने या देख ली, तने अगली बात तो कोन्या सुनी, बात थी के? तो तू बता दे के बात थी, हमने तो ना बेरा। थारे मन में इतना भुंडा पाप था ना, तो मेरे ते पहले पूछ लियो के बात थी। मैं बताऊंगा तमने उस दिन के होया। जीजा, मेरे कानी भी ध्यान दे ले, मैं आ रही, छुट्टी ले ले कम से कम, और वो भी दो चार दिन में मैं चली जाऊंगी फिर। छुट्टी क्यूकर ले लूं, घर भी तो चलाना है। हाँ, हाँ, मन्ने बेरा आप किसे की ना सुन सकते, पर कम से कम मेरी तो सुन लिया करो, मैं तो लाडली हूँ आपकी। हाँ, तेरी सुनने खड़ा हूँ रे मैं, बता। हाँ, तो बताण तो लाग रही, छुट्टी ले लो। तो छुट्टी तो ले रखी थी मन्ने, अर इसने नाट दी मेरे ते कि अब ड्यूटी जाओ, मैं संभाल लूंगा घरां। हरीश संभाल लेगा, उस पे मैं तो संभलती कोना, वो मेरी बेबे ने संभाल लेगा। क्यां का ज्ञान ना है उसने। ज्ञान क्यां का कोन्या, बढ़िया उड़ाण पहराण लाग रहा तने, अर तू न्यू कह मैं संभलती कोन्या। जीजा, बढ़िया खवाना, उड़ाना पहराना, ये सारी बात ना होती, और भी बात होया करे, और वो भी तेरे ते ये बात समझाण की जरूरत ना है, तू तो ब्याह थाया है। किसी पागल बात करे तू, के कहना चाहो है? आप तो इस तरीके ते बात कर रहे हो जणू आपने किसी चीज का ज्ञान ए कोनी। आपने कोन्या बेरा मैं के कहना चाहूँ हूँ। ये बात घुमाओ फिराओ मन्या, जो तेरे मन में चल रहा है वो साफ साफ बता दे। मैं देखण लाग रही हूँ आप प्रिया ते बहुत परेशान हो और मैं आपकी वा परेशानी दूर करना चाहूँ हूँ। दूर करना चाहूँ हूँ? मैं आपने पसंद करूँ हूँ। तू पागल पुगल है के? हाँ हूँ मैं पागल, क्योंकि मैं तेरे ते प्यार इतना करूँ हूँ। और क्यों ना समझता तू, क्यों दूर फेंकण लाग रहा है मन्ने? तन्ने के बेरा सुख कोन्या? अरे इसी छोटी मोटी लड़ाई तो होंदी रहे सबके बीच में। जब थारे बीच में इतना ही प्यार है तो फिर क्यों लड़ो थे? लड़ो थे? तन्ने न्यू बेरा मैं उससे कितना प्यार करूँ हूँ, और तेरी सोच ना बदल ले। उससे लड़ाई की बात कर रही हूँ मैं, जब मेरी बेबे तै कहो थे तेरा मन्ने कोई भी सुख कोन्या, और 2 मिनट भी बैठ के ना बतलाती तू मेरे तै। तो पागल, तन्ने न्यू बेरा है मैं उससे प्यार कितना करूँ हूँ। अरे ये बात तो आज तै तेरे दिमाग में आ गई है, आगे तै कदे आनी भी नहीं चाहिए। जब थारे बीच में इतना प्यार है तो इसी बात क्यों करो हो? तो तू न्यू देख ना, उसका टाइम मांगने की मारी तो मैं उससे लड़ूं हूँ। बहुत देर होगी मन्नै तेरी सुणते सुणते, अर मेरी आंख्यां के तै दूर चली जा इब, बोलिए भी ना मेरे तै। मेरी बात तो सुणो। परां नै हो ले। अरे हरामजादी तू, बेशरम लुगाई, यो ए कर्म करण खातर ल्याई थी के तू मेरै आड़ै? गलती होगी मेरे पे। गलती तो तेरी कोनी, गलती तो असल मेरी हो रही है भाई। या बड्डे बुढ़ियां जो रीत चला राखी है ना, आज मेरे समझ में आगी, सही चला राखी थी। जापा पे तो बाणा ही ना आणा चाहिए, सालिया कोई काम ना होया करे। अर आग नै मर ले तू। माफ कर दो मन्नै। सुण ली तमने इब। गलती होगी मेरी, जो मन्नै थारे पर शक करया। मन्नै थारे तै बात करनी चाहिए थी, पूछनी चाहिए थी। माफ कर दो मन्नै। मन्नै तेरे तै या उम्मीद ना थी प्रिया, मैं तेरे तै टाइम ए तो मांगू था। अगर मेरा करैक्टर खराब होता तो मैं तेरे तै बात करण तै क्यों लड़ता? सही कहो, या चीज तो मन्नै सोची ए कोन्या कि आप मेरा टाइम मांगण खातर मेरे तै लड़ो हो। ठीक कह रहे हो तम, अगर तम कैरेक्टर के खराब होते तो वो सुख तो थमने बाहर भी मिल जाता, मेरे तै कोई मतलब ना होणा चाहिए था। पर थम परेशान हो इस वजह तै कि मन्नै थारे तै टाइम ना दिया। तो प्रिया, तन्नै मेरे तै पूछणी चाहिए थी। बस वो ताई नै आके इसे हिसाब तै बताई, मेरे दिमाग में वाए बात बैठ गई। ताई, तम भी अधूरी बात ना बताया करो, इस बाबत किसे घर पाट जा। बेटा, मन्नै देख्या इतना था, वा तेरी छाती कै लाग रही थी अर मेरे उड़ै ए होश उड़ गए थे। ताई, तन्नै इसतै बताण तै पहले मेरे तै तो पूछ लेती। बस बेटा, गलती होगी मेरे तै, अर तेरे तै ना बूझी अर मन्नै मेरी बहू तै बता दी। तो ताई, तेरा हक बणै है हर बात पूछण का। कोई बात ना बेटा, इब सही हो गया ना, आराम तै अपणे घरां रहो। अर बेटा, ले जा भीतर। हाँ, अर इब तो आगी थी उठ के छोरां नै लेके, इब ना जाइए बाहर। गुदड़ियां में लेके पड़ जाए इसनै। हाँ, ना अपणा कान देखी, ना बाळक कान देखी। देख्या माँ, खामखा शक कर रहे थे मेरे पे।